काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। संगवारी हो, मोर नाम हरे तूफानी बॉय, मैं रहिथंव छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के छोटे से गांव मा, अउ मैं अभी अपन साइकिल ले चार धाम 12 ज्योतिर्लिंग के साइकिल यात्रा करत हंव। अउ अभी मैं हवं उत्तराखंड मा, मैं जात हंव बद्रीनाथ, बद्री विशाल के दर्शन करे ला, अपन पहला धाम। अउ मोला ना फाइनली केदारनाथ मा मैं दर्शन करे रहे हंव ये बर्फ वाला पहाड़ के, अउ फाइनली अभी देख सकत हव मोर ये साल के पहला बर्फ दर्शन हो गे। बर्फ के पहाड़ देखव कैसे दिखत भाई साहब, बाकी पहाड़ ला देखव, अउ वो सफेद चादर से ढके पहाड़ ला देखव। अभी मैं जात हंव बद्रीनाथ, पहुंचने वाला हंव। तो तुंहर भाई ह देखव छत्तीसगढ़ ले भाई अतका दूरिहा आ गे अइसन पहाड़ मा देखव, ये देखव। तो मैं अपन साल के पहलैया अइसन नजारा देखत हंव भाई, इतना खुशी होवत ना। तो ये वीडियो जितना हो सकी उतना सपोर्ट करहू, मोर छत्तीसगढ़ के मन ना ज्यादा सपोर्ट करहू, काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हर हर महादेव, जय बद्री विशाल, जय जोहार।